मोबाइलो रखले बड़ा झंझट हो गया। साला पहले 10 रुपये डाल के बतिया लो, अब तो साला सीधे 200 कर लिया। ओ भाई मोबाइल ये तो बहुत लड़का से बतिया हुआ मोबाइल या क्या करबो मोबाइल एगो लड़का से बतिया को दो ना लड़का से कैसे बतिया उतरे दो ना मार दे लड़का से बतिया को लड़का से बतिया के लड़की से बतिया के माने हम बतिया तारा कैसे पता होगा केकरा से बतिया तोरा कभी से नहीं जाने हेती चुक रहले तबे से जानता नहीं दो ना तो ना तो लेके क्या करबे ले ना ले रिचार्ज नहीं के खत्म हो गया रिचार्ज का कहला हो रिचार्ज पैसा डालला पैसा अच्छा पैसा डालाला हां पैसा दे डालब पैसा दे पैसा कोई बार डाल के देबे के लो ना तन डालब के ने घुसेला हाय डालला कितना सो जाई 8 ना से आई घुसी ना है 200 रुपए डालाई 200 बौके रह गेला तू 200 रुपए डालाई तब बतिया मोबाइल ना रख जाला बाबू तो हमारा से एकदम पूरा भिखारी लगता है जा उन्हें कटोरा लेकर भीख मांगा मारता है भिखारी ठीक ले रे भैया दिमाग में हमरो ना उतरल चल के तो हाई मोबाइल इका से बड़का मोबाइल किना जी मारता चले के कटोरा ले लो फटोरा का वाला पहन के चले के एप्पल के नहीं हां एप्पल हां हां कैसे जो रहता उ वाला हां तो चला अपन काम पर लाग देतो अपना टोला ना मंगल जी ना दूसरा टोला ओ पार चलो जी ना तो अपन टोला वाला धक के पूरा टूटे लगी हां चला चला कहां जाके बतियाओ तरस खेत में लौका सूखा था पटैसी ना तनी के उड़ा जल्दी अरे बाबूजी बच जाओ मुझे टूटा उठ जल्दी उठ अरे बाप रे अरे ऐसे बड़ा मोर रे तनी के पढ़ावल लिखावल सब बेकार हो गई हमार अरे बैठे का करता रह ये जो बतियाओ तो नहीं जाके केंगा लौका निकली खेत में खेत पटावे के तनी के बतिया उतरला सब तनी के बतिया तो लौका सूखित खेत में हम लोग जाते रहे बाबू पटावे अपन सब लोग को बाबूजी कीड़ा आ गइल बा कीड़ा गेल बताओ तहनी के जाते नहीं बाबू जी जाते नहीं जा चला जा जल्दी जातन जा चल बाबू चल पाइप ले ले 20 किलो मुड़ी पर पाइप ना लइका कटोरा ले ले जीव के आफत जन्मा कटोरा ले ले कटोर अच्छा वो पीछे पड़ी ना जल्दी जल्दी चला सब अभी तनी के बतिया उतर से जुगे जल्दी चला सब बाबूजी तो सब काम खराब कर दे हलो तो बूढ़ो के बात सुनत रे हां बूढ़ो के बात छोड़ गइलन पलानी ओगरे चल हमनी के अपन काम करे कटोरा ले लो एगो भेष बना लो पागल के हो सुन पहले बोलो हम कहें लोग के घर जब पूछले का भइल बा तो हम काम के यहाँ पाड़वा मतलब मर गइल बा ओकर हई एथी करे के बर्थी करे के हां अते जने का कहे कि हां बाबूजी किडनी खराब हो गइल बा बुझाई तब तो एबरा वहां करबे तो पैसा ना मिली हां हां सही बात चल ये भी तो बड़का मोबाइल की नहीं एक रही मोबाइल तो किन के लिए आई एप्पल के एकदम हां ओमे कुछ ओवर नहीं तो का कह जाला गाधा के लिए किसो खाई गाधा के ना रे गाधा के ना अति के बोका के सुन हम हे तो लगे तई अते फोटो लगे यहीं जइबो बुझा तक बाराती में जतर रंग पकड़ रंग दे राम दिला दे राम दे चलो जा तब अपन ये धर हां 5000 ते 5000 हम 9500 के मोबाइल 1000 ते ने हां जो चलो जा तू ना जा में पूछियो अगर जे थी भाई तारा व्यवस्था कर दूं जा ठीक बा चलो दे राम दिला दे राम दे घरा मांग ए चाची के बाजी ए दीदी ए बहन तनी कुछ दे दिए चाची अरे पड़वा मर गई लक्षणा लागल तनी कुछ दे दे पोलियो मार दे चाची
तनी दे दी बाल बच्चा फुलाए रही रहू दे दी कुछ ये गेहूँ चाउर कुछ पैसा दे दम 10-5 ले ले आई पैसा दे दी 20-50 जाऊने हमको दे दी बाल बच्चा फुलाए रही है चाची दे दी तनी कुछ पैसा तो नहीं थे 20-50 दे दी कहाँ झूठ बोलतनी दे दी देला से रोजा घाटा ना हुई बाल बच्चा फुलाई रही उहे के सब ले गेल पैसा पैसा तो नहीं थे दे दी कुछ हो बाल बच्चा फुलाई रही है चाची ये एगो झाप में से निकाल के ले आता एगो रुपया एगो से का हुई है चाची देखो तनी महंगाई बढ़ गई बा और कुछ दे दी सही एगो और ले ले बाल बच्चा फुलाई रहो जितना तो मिलो देखो ना गाड़ी लगता हम बानी के घर चलन गाड़ी तो माल मिल के चाह के चलो देखो कितना देलसन दूसरा दिन कहियो आए हां देश भर का पैसा ला बानी के घर के लगातार सन इतना दे देलसन चलो केहू बाजी ए भैया ए चाची दे दी तनी कुछ केहू बाजी काले बा तनी दे दी भैया कुछ तनी काय खातिर अब मेरा रुआ भाग गया दोसर शादी करे तू शादी करबा दे उम्र हो गई बा तार शादी करबा दे दी भैया का लिया तनी तनी दे दिए भैया ला हो जाई ना इतना में तो तनी कुछ दे दी सीधो दो तनी और का ले बाप नहीं कह रहा है ना जा जा ना अब जा इतना हो गई बहुत हो गई जा चली बाल बच्चा फुलाई रहो बना बोलो ये तने कुछ मांग दे के ए मातावा ए बाबा ए या का भाई रे तनी कुछ दे देती का भाई बा बाढ़ में सोगरी घर हमार दहा गइल बा तोहनी के तो धंधा हो गइल बा घर दहा गइल घर जोड़ गइल तब भैंस मर गइल ई रोज रोज के आदत लगल बड़त का तोहनी के हम तो ये खाली आइल बनी ओह पार से का भइल बा घर दहा गइल बा बाढ़ में का ले तरलो तनी कुछ सीधा दे देती तो सीधा तो ना मिली वहू वहू बोलत दियाई बाबू दे दी हुए अब का करें कहाँ घर ह ओह पार ओह पार हाँ। ठीक बा ला बाबू दी है ने कुछ ना बाबू पैसा खातिर तो पैसा अगर बड़ा दिक्कत हो गइल बा ना तो मिल जाई वहू बोली फेर दे देतानी गोड़वा पर गिर जाम तनी कुछ और नाही अब लइका खानी बड़ा झूठ तो ना बोलबो ठीक बताओ ठीक नु हाँ ठीक बा बाबू चली यार बाल बच्चा सलामत रही ठीक बा बाबू ठीक बा दे दी चाचा तनी कुछ दे दी कुछ बाल बच्चा फुलाई रही चाचा दे दी उतना आशीर्वाद हुआ घरे रखता तो तोहरे नु काम करे घूमता ना दे दे राम दिला दे राम दे दे राम ए चाचा के बावे ए चाची के बाजी का रे का नाटक पता नहीं करे अच्छा तो तनी दे दी कुछ तनी का जदी तनी के दिन भर एने ओने कइले रहता रहा गाड़ी घोड़ा किनते रहता भाग दे दी नो भाग जो भाग घर जाओ भाग जो ना दे ना जो भाग चली ना आदमी तो कोनो बात नहीं है जो ₹200 दे तो लोग हट जेता लोग तो लोग रुपया दे दे भट जाएगा तारा का बुझाता कि जा मांगा तारा दिन भर जाके हो जा गाड़ी घोड़ा किना तारा लीला करता फट के रहता
अच्छा आओ जाए तो आओ आई ले ला कहा दे दुआरी पर से आओ दे दी तनी दू चार तक कुछ आओ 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 2 रुपया से घट ना जाए भाई बा दुआरी घरवा पर चढ़ गेल बानू अब पहिला दुआरी पर तो ल आई ले ला तनी कुछ और दे दे लो ना वेतना में तो तार दारू के बोतल के काम हो जे बोनल फुलाए रही है ए माई ए माता बा अनि कुछ दिलो हमरा बेटी के शादी करे के बा के हाजी अरे आई ना बहरिया का मांगा तानी तनी कुछ सीधा वाला चाउर और दे देती पैसा वैसा तो का भइल बा हमार बेटी के शादी करे के बा तनी रो बेटी के शादी करे तो भीख मांग के शादी करे में इतना अच्छा दे ले ले बानी हाटा काठा रो कमाए के ना चाहिए जी कहाँ दे तारा लोग गई तू आई देहनु हो अबे गीत जमे जो ना ना जाई मर्द मानू केहू नहीं के घर में ना रोज लेके जा ओए रो भीख मांगा तानी वो की करता है मेरा दू के दे के घर में हमारे तो देव के ना छोड़ी के टबा ना हम लेके जाए अरे हम लेके जाए अबे आए मुंह के तो मार ले यार हम कहाँ जाए लेकिन लेके जाए घर में अकेले मेरा दू दे के रोहेम करता नहीं तो हम तो लेके जाए हटी हटी होने देव क्या दी दे तनी अरे हमें का दी यहाँ ना तो ये जो हम पटा पटा रोए लगे रो सही बोली रो बेटी की शादी में के कर शादी में बेटी की शादी में हमको सही बोलता ही नु रुकी तब लिया होता नहीं छोड़ी के टबा छोड़ी बड़ा नाटक बढ़ती है ले आई जी कहां गई दिल्ली है दी है ने दौड़िया दे दी ली दौड़िए काहे के लिए झोरा में डाल लिए अपना झोरा में तनी दूसरा सामान बा ली तो ली है ने चली तब ठीक अली बा ये बेटी के बियाह बताई कंगन बेटी खातिर रही तो बेटी भइबे ना कर ली दे दे सोना के कंगन हो सोना के हो हां अच्छा हमर दीने बोन गई ओए घरा तनी बड़ा बढ़िया लाभ चलो ए चाची के उबावे क्या आ तनी कुछ दे दी तनी कौन दी कुछ दे दी तनी पाड़वा मारल वाला अच्छा लागल बा, दे दी दे दी तनी कुछ पैसो वैसो दे दी 200-400 रुपया 200-400 नहीं के है 10 रुपया बा दे दिए चाची ले ले दे दी बनल फुलाई रही ना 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 आजकल देखते सब चोरा ना उकली होकनी के वाला सुनो ऊपर वाला हमनी को ऊपर वाला ना नहीं जा ए पर वाला हमनी के पर बिना देखल पूर घर बावे बिना देखो तो देखले नहीं की है ना बा दे राम बचवा दे दे कुछ दे दे बचवा रे ए भैया तनी दे दी कुछ काल तरह ये गहूँ 200-400 रुपया और का लिए तो खुला ला अभी नहीं खे जा काल है ना भैया दे दी कुछ और दे दी खुला नहीं खे 2000 के नोट बा दी हम देता नहीं बागा में खुला देता नहीं तो ताले खतरा पैसे बा तो भीख मांगता रह दा दा जल्दी दा दे दिए भैया जल्दी निकालो दी आगे पैसा बा ना रवा दी पहले दी लेके भागो जी बता क्या कची मरी रही अमर देखने खोली दा अंदा देता ना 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 हम देता नहीं बिना बात कितना नोट ले ले बड़ा भीख मांगता रह चल ले हेली दी ठीक बात जाओ ना दे दी पैसा हां हो गइल लूं जा अरे हो गइल जा नोटिया दी 2000 क्या 1800 रुपया हम रुआ के देनी है हो गइल ना ए भैया हाँ जोड़ता नहीं ए भैया हो गइल दे दी ना ए अब भैया दे ना पैसा ना दे दी हो गइल, हो गइल, दी दी गरीब दुखी आदमी के ना छीनल जला ए भैया ला ला बनल फुराई रही है भैया दे दे राम दिला दे राम देने वालों की जान अब आई नी मतवा युवा तने हम पाड़ा मर गइल बा, कुछ दे दी तो ओकर क्रिया गरम हो जाई लइकवा बुझात नहीं कि जेका करत है एकर पाड़ा तो रहल सन पाड़ा बिया भैंस तो बच्चों के देला कहां से एकर पाड़ा मर गइल
रुका जाता नहीं चिलगोजा रख लगे कह तनी कि भीख मांगता रस चल छिटा तो तेल दे तनी दक्षिणा उक्षिणा मिल जाई यही पे काम चला पड़ी ठीक बात तो जाता नहीं हम ये साला गिने तो पड़ी जा सके पैसा तो ढेर बोल तो इसको गिने दे तनी पैसा कितना पैसा चलो जी हिसाब किताब कर जा क्या रे भाई अरे गिना तो देखो मोबाइल है पैसा हो गई कहाँ काम बहुत मेहनत लगल है दे पैसा हो गई मोबाइल किने लगे दे तो लागत तो बा हो गई बा कम पैसा तो एकदम रेला हो गई बा यार साला इन्हें रोज चाहता है करे के हाँ एक जे गने तो जने जे मारे लगला हसन गोड़े पकड़ लेनी है हम तो एगो मैं आलू से मांगा तो मैं गोड़े पर खाली गिर गई ना तो चलो लेके वहाँ लोग तो देवे करी लो सिकवा तनी गिने के देखो बाबा बाबा करे का भाई उतर लगा हां अच्छा तोरा के की कटले बा कुछ ना कह तनी तार पड़ा रहल है पाड़ा का रहा गाय रहल से गाय बियबे ना कइले भी का भइल बा तार लइका ने घूम घूम के पड़ा कह के पैसा मांगता रस भीख मांगता रस ना यो गाय रहल से भी बियाह करल से बियबे ना कइले करे इंतजार है कहता रस कि हमार पड़ा मर गई कहां बाड़ा सौकरी के तो भेजनी हम लौकी में पानी डाले के लौकी में पानी पूरा गांव बच्चों गट दला समय आता रस भी कहिए कहता रस कि पड़ा हमार मर गई कहां बाड़ा सौ देखला सही बोलते नुते एकदम अपना आंखी से देख के रहते आओ हूं झूठ बोले ले ना मैं अपना आंखी से देख के आओ तनी चल लिया चल बे चलो चल तो चला जा देखल जा कहां बाड़ा सौ सही बोलता है नु चलो ना तू अपना आंखी से देख लियो रुक बाबू रुक एकरा बहन मु लइका जन्मा देने जीव के आपत बोले भैया 10,251 रुपया भर गए जन्म में 9,000 के मोबाइल लिए आ 513 लिए 500 मौज में लो देखला अपना आंखी से रे ये रे हाय कुल का करता के का करला सो अगर ने खेत हाय के हुई हाय का लिया करे बस रे अरे यार केसिया बोल हाय के रे हाय कहां से कैसे रे अरे बाबूजी इनु तेरे हाय अरे बाबूजी ना बाबूजी हाय का तने कहां करला सो खेत पटा हो ले जा तनी हम बोले ले जा पैसा के भाई कहां से काम ना किसी तनी के ना से बाबा अरे बाबूजी हो अरे अपना भाई बाबूजी हम ना बाबूजी अरे पूछे रे ये उठे भाई ये उठे भाग नमस्कार प्रणाम भाई लोग रहुआ देखा तनी एस एडिटर 910 चैनल के सब्सक्राइब कर ना तो भूली रहुआ सब देखा तनी कि गांव में कितना ढोंगी लो आवत लो केहू के पाड़ा मर गई बा तो केहू के बेटी के बियाह करे के बाबे रहुआ सब ये सबसे सतर्क रही हमने के वीडियो रहुआ अच्छा लगे तो चैनल के सब्सक्राइब करी बेल आइकन दबाना न भूली तो भाई चले के चौरो और मिलल बा दुकानी पर बेच के तनी बढ़िया एगो ये पालवा के मोबाइल किना जा देखी कुल सब मिला तो सब लोग दुकानी पे बेच देता हाँ लोग के भरमावत हवे तो यही से ये सबसे सतर्क रहे के बा आ देखी आओ तारा सो तो के तर व्यवहार करता रह घर में रहता रहता से तो घर से बाहर जाई तो समझा के जाई कि अनजान आदमी आओ तो गेट ना खोलो लाइक बा धन्यवाद वीडियो अच्छा लगे तो लाइक करी शेयर करी कमेंट करी और चैनल के सब्सक्राइब करी धन्यवाद नमस्कार प्रणाम भाई नमस्कार प्रणाम